आई हो दादा है नतिया के बेटा कुकुर लखे दिल बा मैं बकरियन के। अरे दूरे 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 आ तू हो जा तोड़ जाओ हरी है। आओ आओ बाप रे बाप ए जा बानी त कुकुरी हाल कइले बावसन ना रहती तो झपट के टंगरी तूर न दीत हमारा बकरिन के। बकरी छूटा छोड़े लायक बाटे पोस दिल बड़ी सन कुकुर। अरे खियावे के ठेकाने नहीं कि बकरी या गरु भैंस पोसिहन जा कुकुरे पोसा बुझा हौ देख के जाने के करा तो बकरी के लखे दिले बा एगो नहीं सन दू दू तीन तीन गो बड़ा सन खदेलन के बचानवा के उहे न लेके भागर लवसन बकरिया के तो जोहत रही जा कि कहाँ बा तहाला भला कि नहीं लेके आ कुकुर गोल बड़ा सन चरल सन ना तो आनी बुनी तुरंते आई लेके भागे के पड़ी घर रे। हमारा जाना था न कि ले गोले में भलाई बाटे हेर से करिए हो खले आवता। हम सोचने कि संज हो गई आ बढ़िया मौसम बनवले बाटे बकरी चरा लेबे त चर और के फूल जी हसन। ए बालकाई रे ए जा बैठ के बुझाता कि तोरा उठ नहीं के जात कुकुर तार बकरिया के कुल खेत के लेके हो होने आई हो दा जा तो ना हमार नहीं हो महेंद्र के ही ले गइल। ई बताओ बैठ ए हो सुना बैठा बैठा नहीं लेके जाए तो देखो है ने से अरे सुना चला हमरा घर हो चलो सर समाचार घर आई हो चलो ए बतेले से कोनो फायदा नहीं चला ना करिया हो के कर आई हो दादा मौसी होने गोल बड़ी आ आ आ कहो ऐसा ही हो बहिरा के बियाड़वा में जइह स ना हां तो बिना छिलले बांस ध के समझ लो का हो जाई। अब बोका के पाछा लुकाई गिरल हिया तू हूं तो माने गजब हाल ला मर दे लियाओ के हक लियाओ आओ तो आओ तब कने कुछ आमदनी हो जाला। देखो हो आजकल कुछ बताए लायक नहीं खे कि कर पे आमदनी भइल बा आ देखो उ हमार नहीं है कुकुर ह। चलो भागो चलो बुनिया गुल हो अरे चलो आओ तो तारा दलानी पर चलो भागो हवा हो बबया मलकाई हपच के पानी पड़े ना लगल बैठा ओ तोरी बहिनी से बियाह करो घर के कोनो राजादार बाहर मर दे का है घर देखाला से बुझाता कि बकरी चराई है घर के मेहरारू। ए मर्दवा पानी आ गइल बुन के बता मैं का हो तो लो बारिश से आवत त जंगला में झटा सोइबे ना करी है का आ गइल जा खिड़की खोलबा हवा लागे के तो का होई तब का हो तू सोचा तारू के उन्हें भातार झारता है नहीं हम झाड़ दी का पैसा इतना महंगाई में एक आदमी के कमैले ले खर्चा चले वाला बाटे नहीं तो बात सही कह तारू ताकि कुछ कह बकरी में बड़ी फायदा बा। कब पोसले रहलू हो तू? हाँ 35 गो बैसन 35 गो 35 गो हड़ी सन 8 गो पोसले रहे 8 गो ले 35 गो भल बैसन ये मुझे तो 35 दूना 70 गो न हो जी तुरंते सैया ठेक जी स गजब। तू भेड़ वालन के फेल कर दे जान तोरा सूद पर देले रही सिंझुआ में पैसा हाँ आ उ पैसा ना देत रहना तो कहता नहीं मालकाइन देखी पैसा नहीं के होखत ऐसन बात माना कि बकरी बैसन ले जइबू त कहनी कि रह ऐसे ना निकली एक के हली 8 गो बकरी ले आइनी सटे के रहली कहनी कि सूद या मूर जोड़ के द और के ले जाइए कुछ कह तू हूँ बड़ी तेज आदमी हो एकदम तेज आदमी हो ले आके पोसनी अब बेच देनी ओकरा बेसी आज बटलहु पैसा 35 गो कहीं कि हमके जानता रू एगो चाहता का देबू का हो हैं का बकरी लबहर कोनो बिया लगहर में बाड़ी सन एगो ही दुगो थोड़े बैसन हमें बबुआ सुना झूठ ना बोले के मैं दुहिल आ गरम क के हाँ आ डाबा में क के आ कोचस दे देना ए तेरी की जे 1600 रुपया किलो बकरी के दूध ओय हो बाबू डॉक्टर का देना टाइफाइड में चलेला ओय हो तहरी बहिनी का हम कौन अब हम का कहीं 1600 रुपया किलो 2.5 किलो रोज होला हमके मत सुना हम बीमार हो जाए बात सुन के तो रोज
16 दूना 32 सारा 4000 के काम करना रोज बाहर हो मल काहे के हो? फेंकू फेंकू आओ फेकू ई का तारा घर बा आने कौन काम बा इनका तहार रहन आदत ठीक नहीं के बहुत खराब रहन आदत बा हो का हो गेलो हो? झूठो के जाओ जाल पाल लेबू देखे भाल कर कहलिए नहीं के का हो गेलो? तन देखा तो तनी मनी हमर बिरवा या बिया नुकसान करबे से तहार बकरी आ कहीं एक दिन के तोड़ देती टंगरी त हाला हो गई पूरा गांव में ए बाबा देखा अबे बुनी पड़तला ना हो चराओ तो बुनी पड़तला त तू तो भिंजले हो त अपना फायदा खातिर दूसरा के कोई दा भी खिसी आइला जरा जाय द बिया चरे द बियार तबे न साजिका नि दूध दी त 1600 रुपया किलो बेचतड़ी बकरी के दूध त दिहन कोचा से कल डेली पर हॉस्पिटल में 1600 रुपया किलो दूध ही बेची हो अच्छा हम दूसरा कोई के बिया बिरवाई ना भाई मैंने अपन का चरैहन इनकरा कौन घास लागल बा कि उहे चरई हो अनकर आटा अनकर घी अच्छा भी बाबा ये हाल तो हार बाटे हे मर देता नहीं कौन तू देख जरा नहीं ख बकरी पोसलू अपना फायदा खातिर माल छपबू तू बकरी को रन ले दिला हो पची के तहार वो रहना ई तार छड़ देवाल थोड़े हम फन ले बानी फन ले बानी तू का छर देवार फरमू हो तू फनबो तो केहू रह ना दे केहू सोची कि अब पौरी फना दे हम तब तू यदि फान जेबे तो 5 साल उम्र बढ़ जाई एगो बात जान ले। तू चाहबू तबे ना बढ़ी ये मदे तरह ये कहीं बालकोनी में अपन गप थोड़ा काला लावत नहीं बारिश आ गेल ना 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 बड़ा मौका के फायदा उठावत तू का मुका के कैसन मौका अब घर में के होजे नहीं खे अकेले मौत दिन लाग हम नहीं की हो त का हो ये ना होई तो मैंने का कौन की हमके दे तड़ी हम कर लेता नहीं हां वो कुछ लेन देन तो जरिए बा मतलब ना रहेला चुपचाप रह काहे खातिर लेने देन कर खातिर नहीं बड़ो ई तारा के दे तड़ी आ तू इनकर से ले बे इनका कुल बकरियन के हम बचावनी है कुकुर कटला से हां तो जान तो रखले बने तू को का? हां छोड़नी ना आ धर के तोड़लो सन बे बियाड़वे पर छो रखो कुकुरन का पना डेरे पे ना रखो बस पगहा में बनले रहिला खाली खोले के बाद पट्टा खोल देनी घर में से तब जान जा कि आदमियों के ना छोड़िए से धक तोड़ दिया खोल देना था। तुरे बात बा हां तो तोड़वा दो ओकर तो जरल फायदा तू न जानब हम कुछ ना जरल फायदा भाई कुकुर के केस थोड़े लागी तार लागी ना आदमी भले झट हरिया मरी हम तो ओकर बात हाँ, अलग लाग जाए बाटे। ओकरा पर बाकी कुकुर के केस कौन है केस कौन होला जैसे तार बकरी जिया नुकसान कर देती है हाँ। तो हम चाह के कुछ कर ना सकी ना मारब तो उल्टे फंस जाई वही तरह अपन कुकुरा छोड़ दे धर के गर्दन ये तोड़ दिया सब हां तारा देख जरा भाई कुल बकरियन के बेचना हाँ हाँ टोटा कल यही बहाने आह दादा हो भागा बकरिया के बेचना कान बाली के बहाना काल नहीं है तो कहता नहीं तो टुआ गेल है सुना बहुत कुछ तो बताड़ा बे सोचिला। फेंकू बे तू माने बात के बतंगर जहाँ सुई नहीं खे मत फारे घुसाओ तड़ आ जाए तो कौन बात नहीं के हम जाना तनी कि शादी ब्याह तार होकल हजे नहीं के मैरिज कमर हम जनते नहीं ख गेहूं बहाने सोचल बाकी तहार धंधा एकदम समझा के देख एकदम बाहरे बचवा वाह वाह शाबाश कनी हां एने से तू ढकेला तारा एने से हमर हमर देहिया पर ढहबू त का कहि के ढो हमर देहिया पर हमर साफा तो लोग तो उहे बड़ा जाओ देख देख बुझा गेल चुमा ले बाका गए मते मुर्गा खा लू के तू पटैया काम रखिया के बे हां 70 रुपया किलो बहुआरा मिलत हस अच्छा दा हम जाते लेके आई कबू तो ना ए बच्चा। अरे दा 1.5 किलो हमरो के ना ढेर आदमी खातिर नहीं खसा स्पेशल इनकर खातिर बांस भाई मर्दे मुर्गा तो 200 के मिलत हस हम अपन पैसा लगा के लिया के खिएती पटैती चुपचाप रह ये बच्चे कहले ना पहले तो हम जाते रहे मर के देखो अब सोच समझ के हमार बात हम कहिए कि छोड़ दे ना वो बात तू सही कहत अच्छा दा ना तो कहे ना तो आ 2-4 दिन चढ़ते सो तो चढ़ते सो ना तो अब बना रोपा जे तो रोपा बढ़िया जे निकल तो जाएगा। थोड़े खोलल जाई ना छरो पता ना चरा बजी सन इहे मौका बा संभाल के संभाल जा नहीं तो कुकुर बड़ा झलिया होता है ई तो बात तू सही कहत अच्छा रहो कुकुर रहेंगे ना सब ए चल जाओ हमारो उहे जान जहान भाई एक साथ 7 गो 8 गो होता है ओ आ एक बकरी पर पड़ जे तो सोच ले कुन लोग के हड्डी तक ना छोड़िए कनिया के तो मस्त अलगे मसाला पीस के रख बाक हम ना खाइना पेट झर रह गेला हम खसी खाइला मछली ना कहो खसी खा लू हां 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 तू हां खसी के मीट खाइला आ का तो कहला कि मुर्गा के अटकेला ना मुर्गा भसर भसर लागेला सन आ अंडा कैसा लगेला अंडा तो वो ठसर ठसर लागेला मछरिया मछरिया तन की ठीक लागेली सन तो उहे ले ले ना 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 तू का खिए बहु आ कनी केरावा के सब्जी है हम ना खाइला
खाए के चाहिए बड़ा फायदा ना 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 हम ना खैला एकदम फायदा करे जाए काच दो। केरा के सब्जी खइला पर न जान जा के शरीर में एनर्जी बढ़ेला सुन ताकत आवेला। मलकाइन का तू हमार ना मुर्गा खैबू ना मछली खैबू और ना फेंकू भैया के केरा के सब्जी खैबू तू अपन पपीता हमके खिया दी अरे दे। बड़का तू तू ऐसे जा जा जान तर जितना इनका पाकल पपीता रहे ना सब मार्केट धरे बे अब काचे पपीता नहीं बनल- खीर नहीं बचल खीर बा। ना दादा हम बेचीला बाजारी में ले ना हो ना सटल हाथा हाथा पपीता होला इनकर हाथी हाथी तो कबे नहीं कर ना वो बड़का ह हां पेड़वे ऐसा ना स्पेशल ब्रांड जरिए से एकदम हेतर भइलो ए तार बियाला में किसन छरत चल हम जाता नहीं हो भैया ई लूट ए लो जार भैया हो जाए चलो हो घर में का करबो बैठो तो चल गए का बोलो आवाज आई लगेबू ना तो पूरा गांव आवे जाए लगी काय खातिर दूसर कुल के ना पर करू सब हाँ तो हमार मरद जान जान तो लफोन के संग हतिया ह औ ओकर संगवा 5 गो 7 गो हमेशा रहेला सो अब ये समय काहे नहीं खसन तो भगवान जाने मना कर देले होई हम जाते नहीं का हो? सकिया लाइन पर अच्छा अच्छा पर चढ़ाई तो तनी को हनी यहां से बच के रहनी उस कुल आदमी से ना हो ठीक कहत लो छाछ पर चढ़ा के या गर्दन रेत दी हसन हाँ मर्द कहलन कि केहू संग ना बोलने बतेनी ठीक बा भैया हम समझावे खातिर नहीं है ना तो हमको बता रहे घर बोरे आई ना बकरी नहीं किसन हिला पता है बकरी हमें जानता नहीं तू ना कहता कि बियाला में हां पड़ता तो हम तो हुलका ना है चलो तो के जन के हर गुल में सब चलो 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 हाँ के ले चलो आवा जानता लू अगर गर्दन तोड़ दिया तो बन जाइए नहीं बड़ा का करे के बा